सलैंडर मैंह्गे होने कारण अखनूर दी जनानियें चु'ल्ली च बनाए फुलके। रैपर खैरी दे जागतै खाल्ली सलैंडर कुआड़ी आह्ले गी बेचियै खाद्धा न्यूट्री कुलचा। वुमन कालेज जीवल होई बड्डी चोरी ते चोर डैस्क लेइयै होए फरार। आर एस पुरा दी जनानियां सलैंडर मैंह्गे होने कारण होइयां दुखी ते गाया गाना। बिलावर दे लोकें स्कीम आह्ले सलैंडर सिरै चुक्कियै कड्ढी रैली। पीरखू दी कुड़ी ने ब्याह च मंगे गैह्ने दी बजाए प्योकियें कोला 10 भरोचे दे सलैंडर। जानीपुर दे लोकें रायका फारेस्ट थमां आंदा बालन ते पकाए फुलके। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 11 बजियै 1.75 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज अखनूर दे जुड़ियां ग्रां च जनानियें गैस सलैंडर मैंह्गे होने कारण चु'ल्ली च अग्ग बालियै फुलके पकाए ते जेह्दे कन्नै उं'दी अक्खियें गी धुआं लग्गी गेआ ते जेह्दे कोला दुखी होइयै उ'नें खसमै अग्गें गाना गाया। ये धुआं आहा, ये चु'ल्ला आहा, बड़ा दुखी कीता इन्नै। सलैंडर मिगी लेई दे, गैस तू भराई दे, भामें बेची दे तू मेरे सारे गैह्ने। सलैंडर, सलैंडर भराई दे, सलैंडर मिगी भराई दे, सलैंडर। ते जेह्दे पर फौरन गै एक्शन लैंदे होई बंदे आखेआ जे शुकर कर, तू बड़ी भागें आह्ली ऐं भागवान ऐ, क्योंकि जेह्दी अक्खीं धुआं लगदा ऐ, उसी सस्सू नै बड़ा प्यार होंदा ऐ। ते एह् आखियै बंदे मसां-मसां अपनी जान छड़काई ते रुट्टी दा ग्राह खाद्धा। तोआईं रैपर खैरी च जागतें खाल्ली सलैंडर कुआड़ी आह्ले बेचियै न्यूट्री कुलचा खाद्धा, जेह्दे कन्नै उं'दे ढिड्डै च गैसा दे गोले बनी गे। जेह्दे कन्नै उं'दे कोल गैसा दा इन्ना स्टाक जमा होई गेआ जे उ'नें गैस एजेंसी दे बाह्र धरना दित्ता, आखेआ जे साढ़ी गैसा दा स्हेई इस्तेमाल कीता जा ते कन्नै उ'नेंगी जायज कीमत दित्ती जा। गैस एजेंसी ने फिलहाल उं'दे कोला 2 दिन दी मोहलत मंगी ते खलासी कराई। कल वुमन कालेज जीवल च बड़ी बड्डी चोरी होई ते जेह्दे चोरें इक बी डैस्क नेईं छड्डेआ ते उत्थूं फरार होई गे। खुफिया एजेंसी आईसीआईसीआई ने दस्सेआ जे इसदे पिच्छें गैस सलैंडर मैंह्गा होना होई सकदा ऐ, क्योंकि चोरें लकड़ी दा समान लेता, लोहे दा बिल्कुल बी नेईं। तोआईं आर एस पुरा दे अरनिया शैह्रा च जनानियें गैस सलैंडर मैंह्गा होने कारण चु'ल्ली च पैह्ली बारी अग्ग बाली ते चु'ल्ली च अग्ग फिलहाल उं'दे कोला नेईं बली ते उल्टा पूरे घरै च धुआं-धुआं होई गेआ। जेह्दे कोला दुखी होइयै बंदे गाना गाया, ये धुआं धुआं सा रहने दो तुम, चुप रहो मुझे कहने दो, मैं हूँ बाबू सोना तेरा, सिलेंडर भरवा दूंगा तुझे, जरा सस्ता तो हो जाने दो। अज्ज बडलै बिलावर दे लोकें स्कीम च मिले दे गैस चु'ल्ला सिरा पर चुक्के ते रैली कढदे होई सरकार दे खिलाफ नारेबाजी कीती। आखेआ जे ये चु'ल्ला, ये सिलेंडर हमारे काम के नहीं, हमारे काम के नहीं, ये सिलेंडर, ये चु'ल्ला हमारे किसी काम के नहीं। कल पिरखू दी इक कुड़ी ने अपने ब्याह च प्योकियें कोला गैह्ने दी बजाए 10 भरोचे दे सिलेंडर दी मंग कीती। आखेआ जे आने आह्ले टैम च जेह्दे कोल भरोचे दे सिलेंडर न, ओह् वीआईपी ऐ, नेईं ते सुन्ना गरीबें कोल बी होंदा ऐ। तोआईं जानीपुर हाई कोर्ट दे लोकें गैस सिलेंडर मैंह्गा होने कारण चु'ल्ली अग्ग बालियै रुट्टी पकाना शुरू करी दित्ती, जिसदी सारी लकड़ी रायका फारेस्ट थमां आवा करदी ऐ। स्थानीय लोकें सनाया जे उं'दे कोल होर कोई बी चारा नेईं ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे सरकार ने इ'यां बी रायका फारेस्ट तबाह करने दी सोची दी ऐ, ते फिर केह् फर्क पौंदा ऐ जे बूह्टे अस बड्ढचै जां फिर सरकार? ते उ'नें एह् बी नारा लाया जे गैस सिलेंडर दे रेट घटाओ ते रायका फारेस्ट बचाओ। ते श्रोताओ, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थें गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। एह् खबरां कुसै बी बंदे, जनानी जां पार्टी गी टारगेट नेईं करदियां न। इस खबरें दा बनाने दा मकसद सिर्फ और सिर्फ एंटरटेनमेंट ऐ। ते एह् बी गल्ल सोचने आह्ली ऐ जे गैस दियां कीमतां नेईं घटाइयां गेइयां ते लकड़ी दा इस्तेमाल बधी जाना ऐ। जे लकड़ी दा इस्तेमाल बधी गेआ ते जंगल कटोना शुरू होई जाना ऐ। ते जंगल साढ़े लेई किन्ने जरूरी न, एह् तुस आपे समझदार ओ। अस जेह्ड़ा पल-पल साह् लै दे आं, उस जंगलें दी बदौलत। ते जे जंगल कटोई गे ते कुछ बी निं रौह्ना। इस करियै गैस सिलेंडर सस्ता होना बड़ा जरूरी ऐ। ते जे अच्छी लग्गोग मेरी सलाह ते वीडियो गी मते कोला मता शेयर करेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी। मम्मी, ए मम्मी, मम्मिये।